हमारे गुरुजी बड़ी अच्छी गीत के संकेत करते हैं बाबूजी। कोनो औरत ओकर पति परदेश में बा बाबूजी, वह औरत अपने विरह बयां करती है, कहती है गुरु हे राजा जी, हे बलराम जी, बाबा जो कहा कि गईला जहिया से पिया परदेसावा, गईला जहिया से पिया परदेसावा, गईला जहिया से पिया परदेसावा, काटे धावे जाई सूते जब से जावा, काटे धावे जाई सूते जाई से जावा, काटे धावे जाई सूते जाई से जावा, कि गईला जहिया से पिया परदेसावा, कि काटे धावे जाई सूते जब से जावा, रूपवा सलोना तोहार, रूपवा सलोना तोहर दिल में उतारीला, दिल में उतारीला, बैठी आंगनैया